इब ते दूध नी धर लिया है, ये माड़ा सा दूध बचा है। ओए हाय। यो के पड़्या है? इससे तो बाल दूं तो रह गए। कदे काम का हो। श्रीमान जी, बहुत दुख के साथ सूचित किया जाता है कि हमारी सेना का जो जवान और आपका सुपुत्र श्रीमान राज और छोड़ गया राज। रावणी भाण के ब्याह से आ जाता। अरे एक बार फोन करके बात भी ना करी अपनी माँ तै तन्ने। के बताऊंगी मैं, सारे घर में ब्याह का माहौल हो रहा है। के बताऊंगी तेरी भाण ने, के कहूंगी तेरी बीरबानी ने। बेटा, आ जा ने, आ जा ने राज। पर इब किसे तै कुछ कहण की जरूरत कोना। जे इस बात का सबने बेरा पट गया ना, तो सारे ब्याह का चा खिंड जागा। मन्ने या बात छुपाणी पड़ेगी। भगवान, यू किसे ना पढ़्या हो बस। मैं छाती पर पत्थर धरूंगी। बेटा मर गया जब भी बेटी ने ब्याहूंगी। बेटा मर गया मेरा, बेटा मर गया मेरा। हे भगवान। किस दुविधा में गेर दिया? एक ओड़ तो घर में खुशियां का माहौल और एक ओड़ तै या खबर। किस ढाल अपने दिल पर पत्थर टेकूं? बेटा, तेरा भाई शहीद हो गया। नरसिंह, रोए के भाई, पार पड़ेगी? रे ना, बेरा पाट गया तो छोरी के फेरे भी नहीं देण पाओगे। कौन भाण होगी जो भाई की अर्थी पे फेरे लेवे? हौसला कर, जब तू बेलो करेगा, ते बालक सैं सारे। सारे टूट जाएंगे। हे भगवान, तन्नै मैं इस दुविधा में तो गेर दिया, फिर मेरे तै इतनी भी शक्ति दे दे अक मैं इस बात में इतने फेरे नहीं होगा, अपने सीने में दबा के रख ली। अरे। के सै? अच्छा नहीं ना बेई तने। क्यों, मन्नै ठेका ले राख्या तू बे दे? क्यों, रोज मैं बेऊं और तू कह के गया था मैं बे दूंगा। फिर कह गया था, मन्नै और काम कोनी, यो ही काम सै मन्नै। मन्नै ना बेरा, मैं ना बेती, तू बेवेगा छानी तो। किमे काम कर लिया करे, खा खा हुंदी आवै झोटा सी। ब्या लो आंदा, घटा ले नी सै वजन नै। ये ढोलकी ना तू कम कर ले, पेट तेरा लिकड़न लाग रहा है। हाँ तो मेरा के ब्याह सै? फिर ना ब्याह है तो। और देख, सुन। बात तो ना फिर। बात तो फिर ये बात छानी बे दे। मैं कोनी बेऊं। तू ही बेवेगा। तू भी दे ना। नहीं, नहीं चलाया ठीक है। छानी कोनी बेंदी बाबू। बाबू, यो कह के गया था कि मैं बे दूंगा। भैया, थोड़े दिन में चली जाएगी अपने सासरे, पाछे भी तन्ने करना, अपने घेर लिया आदत। हाँ, तो पाछे कर लूंगा ना, ये सही इतना तो करेगी। मैं ना करूं। क्यों ना करे? तू है करेगा। मैं भी ना करूं। अब लड़ाई मत लिया करो, ठीक सै, आप अपना काम कर लो। मना फिर बाबू, इसने समझा ले। तेरी भी आदत बदल ले। तुम लड़ाई लुड़ाई ठीक कोनी तेरी। सारा काम मैं ना करूंगी, उड़ै जाए पीछे। इन्हें शर्म आनी चाहिए। किसा भाई है तू? शर्म तो आनी चाहिए। तो बढ़िया ना, मेरा राज भाई सै। उसने एक काम की कह दूं ना तो पट दे नू कह, हाँ बेबे तू रेस्ट कर ले, मैं कर दूंगा काम। हाँ, तन्ने तो उठे बे, जो तेरे गले पीटे चाहिए उठे। हाँ। ना, मैं ना ले जाऊं, गेला। अरे, आमली का लाग रही सब बाबू, मेरे पे ना भी जगह दी, इस पे दे। मैं खड़े दे दूंगा। मैं ना बेऊं तू। देख ले। कुत्ता! बेटा, ये दोनों में करे जाएंगे। देख। बाबू, मैं तो ना भिजो, मेरे नाखून खराब हो जाएंगे और फिर बास भी होने लग जाए भी ना मैं। तो धो लिए बता, कई दिन से ब्याह के। ना, मैं ना, मेरी माँ तो कह दे, मैं ना जा, मैं ना बेऊं कती भी। ये को मानना ना भाई, दोनों ब्याह जोगे हो रहे सैं, एक का तो ब्याह सही और फिर भी वो कुत्ता बिल्ली आली रखेंगे दोनों। इब तो कुकर कहूँ के बन रही सै। गेर ले नरसिंह। ले, आज तो जमा वार होगी, कुआं तो डांगर चरेंगे, इतना धारा का टाइम हो जाएगा। हितेश। बेबे। के बेबे भाई, नू बता मन्ने, 10 दिन की तो छुट्टी है आज, इतना तो काम का थोड़ा हाथ बटवा दिया कर, हैं? अर उदास क्यों रहा है? बेबे, तू एक फौजी की भाण ए नहीं, एक फौजी की पत्नी भी है। अर तन्ने बेरा है, जब फौजी के लड़दे हाण किमे हो ज्या है ना, तो उसने शहीद कहा करे। अर बेबे, फौजी तै मजबूत उसका परिवार होया करे। हितेश भाई, तू आज किसी बहकी बहकी बात करे है रे? हैं? मानू हूँ मैं फौजी के परिवार तै हूँ, किसे की लुगाई हूँ, किसे की बेटी हूँ और किसे की भाण हूँ, पर मन्ने नू बता, या सु बात क्यों बोलण लाग रहा है? हाँ, मजबूत है जा, और जब भी तो अपनी सारी रिश्तेदारी और सारा परिवार फौज में सै। बेबे, राज शहीद हो गया। हौसला बांध। तू मजाक तो नहीं करे भाई? भाई, बोल ले, तू मजाक तो नहीं करे ना? अरे वो इब तो छुट्टी काट के गए थे और मेरे तै वादा करके गए थे कि वो अपने भाण का ब्याह में आओगे। मैं क्यों करो सके? ना भाई ना, मैं मान नहीं ना सकती, उनका कुछ ना हो सकता। तू बेरा पाड़ दे भाई, मन्ने लागे तेरे ते किसी ने गलत खबर दी है, तू तो उसका गेल है ना। बेरा पाड़ लिया बेबे, तू अपना हौसला बांध। अर भगवान ने जो लिखा है ना, उसने कोई ना टाल सकता। भगवान इतना बुरा ना लिख सकता भाई। अरे उसके तो बालक हाँ, फिर वो हमारे साथ इतना बुरा क्यूकर कर सके? अरे, मैं तो घर में उसकी कुंवारी भाण बैठी है, उसका छोटा भाई है, उसकी माँ आस लाए बैठी है अपने बेटे ते। उसके बाबू ने कामयाब करा था अक म्हारे बुढ़ापे की लाठी बनेगा। और मैं, अरे मैं भी तो उसकी जिम्मेदारी हूँ ना, हमने छोड़ कर नू ना जा सकता वो किते भी। अजय, या खबर घरां मेरा पाटी तो। ना, ना भाई, या खबर घरां नहीं जानी चाहिए। तने बेरा, मेरा सुसरा दिल का मरीज, और वा भाण, अरे जिसकी डोली सजन आली है, वा क्यूकर अपना ब्याह करेगी जब बेरा पाटेगा उसका भाई ना रहा इस दुनिया में? भाई, भाई, उनने नहीं बेरा पाटना चाहिए, चाहे तू कुछ कर, या खबर अपने तक रहनी चाहिए। मेरे सुसरे किमे हो गया ने, सारा घर खिंड जाएगा वो, और वा माँ जिंदा जी मर जाएगी। वो घर टूटण ते बचा ले भाई। भाई, मन्ने आज उड़े जाना पड़ेगा। इसा ना हो कि मैं आड़े बैठी रहूं और ये खबर मेरे ते पहले उड़े पहुंच जा, कुछ ना बचेगा उस परिवार में। माँ ए, ए माँ, खड़ी हो ना माँ, मन्ने भूख लाग रही है। राज, तू आ गया? हाँ माँ, मैं कित गया था? मैं भी यही बात कहूँ थी, तू अपनी माँ ने छोड़ के थोड़ी ना जा सके किते। मन्ने तो बेरा था किसी ने मजाक करया होगा, चिट्ठी लिख के गेर दी उड़े, अक राज मर गया। न्यू थोड़ी ना हो सके है, मेरा बेटा मन्ने छोड़ के थोड़ी ना जा सके है। ना माँ, तन्ने छोड़ के कित जाऊँ था मैं? अब मैं तो न्यू सोची, मेरा बेटा मन्ने बता के भी ना गया, अपनी माँ ते मुंह मोड़ गया। पर इसा ना करिए राज बेटा, मेरा जी कोनी लागे तेरे बिना। ना माँ, एक बेटा अपनी माँ ते दूर थोड़ी जा सके है। कदे ना जाइए, मैं बस तेरी माँ हूँ। मैं और कोई से की इतनी प्यारी माँ कोनी जितनी तेरी हूँ। मन्ने छोड़ के किते ना जाइए। बेरा है, तेरी बेबे की ब्याह की सारी तैयारी होने लाग रही है और मेरे तो सदमा लग गया। मखा इब यो के हो गया, सारी तैयारी होने लाग रही है और राज का न्यू हो गया। मैं कुणबे ने बताई कोनी मन्ने किसी ते भी, क्योंकि मेरे मन का बेरा था, तू किते ना गया है, तू आड़े है। तू माड़ा दिल ना करे माँ, शादी खातर आया सूं मैं। सच्ची है? हाँ। छुट्टी मिल गई तन्ने? हाँ। कितने दिन की? एक महीने की। पक्का ना? हाँ। इब ना जाइए बेटा। हाँ। मेरा लाडला बेटा। राज, राज, ना करे मजाक बेटा, आ जा ना। राज, राज, मजाक ना करे। राज, मजाक ना करे, आ जा। आ जा राज। राज, मत कर अपनी माँ की गेल मजाक बेटा। इब बैठा था तू आड़े, आड़े, आड़े बैठा था मेरा बेटा। देख आड़े। राज, आ जा। कह दे या बात झूठ है, तेरी माँ मर जाएगी रे बेटा। कह दे रे या बात झूठ है कि मैं मर गया। तू किते ना जावे, तू अपनी माँ ने छोड़ के किते ना जा सके। राज, राज, मत मेरी बात ना साची करे। एक माँ के छाती के लाग के कह दे, माँ मैं आ गया। अरे मर जाएगी तेरी माँ रे। अरे आजा राज, मर जाएगी रे तेरी माँ। सालू, के करण लाग रही है यो? आज करवा चौथ का दिन है, अर यो सुहागणा का दिन है। तू तो एक विधवा है ने, फिर के करण लाग रही है? आज के दिन तो खुद ने और अपना परिवार ने धोखे में ना रखे। किसके नाम का सिंदूर भरा है? हाय, ए बेबे, ये मूलियां नै खाए लेगी तो साग के टिंडे बनावेगी? आए माँ, तन्नै नू बेरा आज करवा चौथ सै, अर ये खाऊंगी के मैं? ए, भूल गई मैं तो जहर की, तड़के की पाणी नहीं पी रही है। देख लो इसके काम। हाँ, ब्याह का क्यों? कितना क धर्म करेगी, कितना क उम्र बधाओगी अपने बटेऊ की? पहले इतनी चिंता होगी है। तो माँ, इतना मैं जीऊंगी तो उसने गेला राखूंगी ना, और जब मेरे तै पहला मर जाएगा तो फिर के फायदा? ये बूढ़ा ना बोल्या करे, रहण दे, मैं आप काट लूंगी। ना, मैं कर लूंगी काम। हाँ, हाँ। तो हेलो। भाभी? यू के? ना चूड़ी, ना मांग। के है यो? करवा चौथ है। के पैर के रही है तू यो? करवा चौथ है आज। और यो के है? माँ, या ही सच्चाई है। सच्चाई के कहना चाहो? के बात बता दी बोले? आज तक मैं खुद झूठ में जीऊँ थी और तम भी भरम में राखे। आज तो मेरा यो ही रूप है, यो ही देखोगे तम। के वैसे तू सीधी सीधी बता दे बेटा, म्हारा काम। के बात है, बात बता। किसा करवा चौथ माँ? अरे अपना आदमी के होया करे करवा चौथ। हाँ तो फिर के हो रहा? भाई फौज में जा रहा तो के होगा, छुट्टी ना मिली तो भाभी नू नाराज थोड़ी होया करे। माँ, जिसके नाम के 16 सिंगार करया करदी ने, वो तो बहुत दिन हो गए शहीद होए। शहीद हो गया? मैंने थारे ते बता ना पाई, डरती। बाबू, बाबू। सुन, मेरा बेटा शहीद हो गया, मेरा बेटा भी शहीद हो गया। भाभी, माँ, भाभी के, बाबू। निशा! अगर इस एक चुट्टी सिंदूर के कारण मेरे पूरे परिवार की जान बचाए, तो मैं यो सिंदूर जब तक घालूंगी, जब तक थारी शहीदी की खबर मैं छुपा सकूं, जब तक मैं हर कोशिश करती रहूंगी। और भाई तेज, घर में ठीक ठाक सारे? हाँ मौसा जी, सारे ठीक ठाक हैं। और तू कै एक दिन की छुट्टी आ गया? 20 एक दिन की आया था। थोड़ी ही मिली छुट्टी तो। छुट्टी का तो बस वो है मौसा जी, कर दे हाँ अप्रूव तो आ जाऊँ, हाँ ना तो भाई ड्यूटी पीटनी, बॉर्डर पर खड़े होना है। हाँ, यो अच्छा है भाई, सरकारी काम से क्या हाथ की थोड़ा है जी, चाहे जी छुट्टी ले ली, फिर भी छुट्टी आओ जी, गेड़ा मार जाया करो भाई। थारे ते एक बात करनी है, मन में तो घणी दबा के राखी, लेकिन जी कोनी मानता अक दबा के राख, बताना ठीक लगे मन्ने। बेरा है भाई तेज, जो तू कहना चाहवे। राज शहीद हो लिया, फिर मैं तन्नै कहूँ था कि इस राज ने राज रहने दे, मैं इतना उसकी भाण के फेरे नहीं होने। मौसा जी, यह बात तो छुपाने की कोनी, एक ना एक दिन तो आगे आवे ही, आज नहीं तो कल बतानी पड़ेगी। फिर घणा दुख होगा, अपने ने ये बात छुपा के राखी है। भाई, जाणू तो सारी चीज सूं, फिर करूँ के, मैं मजबूर हो गया। प्रभु बेचारा वो शहीद हो गया, उसके ऊपर बैठे की आत्मा भी रोती होगी। वो भाण के ब्याह में नहीं शामिल हो पाया, लेकिन उस कल्लू तो शांति होगी। कहा, मेरा नहीं बेरा पट्या, तो उसका ब्याह तो खुशी खुशी हो गया। इस मारी कहूँ भाई, थोड़े से दिन की बात और, इसलिए अपने दिल में दबोए रख। ठीक है मौसा जी, जुकर तम कहोगे, मैं तो उस तरह कर लूंगा, कोनी बताऊंगा बात। फिर मातम फैल जाएगा। कोई ना, आप अपना आप ने संभालो थोड़ा, घर परिवार ने भी संभालो, उनने सहारा की जरूरत है। अरे जीजी, मन्ने किसे तै बता नहीं राखी, रोज को एकला कूण में बैठ। ठीक है मौसा जी, मैं चालूं फिर। ठीक सै। कत्ता ए लुक लुक के रोवैगा नरसी। इतनी हिम्मत कोनी रह रही। कत्ता ए लुकोए राखूं। इतनी बड़ी बात भाभी ने म्हारे तै के सोच के छुपाई? अर जै घरक्यां ने बेरा लागेगा तो उनके ऊपर के बीतेगी कि राज भाई शहीद हो गए, वे म्हारे बीच में। इसी चीज का तो डर सताण लग रहा बेबे। जब माँ बाबू ने बेरा पटेगा, वो तो जमा टूट जाएंगे। भाभी ने इतनी बड़ी बात छुपाई। भाई, बाबू तै नाट जा के यो ब्याह कोनी करणा। के कहण लाग रही सै, पागल हो रही के बेबे? मैं सही कहूँ, मेरी इतनी हिम्मत कोनी कि बेबे। मैं मेरे भाई के लाश के ऊपर तै फेरे करके चली जाऊं। चुप हो पहले तो। के बोलण लाग रही? अपना भाई मरया कोन्या, शहीद होया है। ठीक है, तू के बोलण लाग रही है? मैं ना करवाऊं ब्याह? और भाभी के बारे में तो सोच, वो तेरी खुशी खातर इतना बड़ा दुख छिपाण लाग रही है, सिर्फ तेरी खुशी खातर। और दुखां का पहाड़ टूट रहा है उसके ऊपर, लेकिन वा कुछ ना कहंदी, क्योंकि उसने तेरी खुशी दिखे बेबे। जब तू या बात कहेगी ना, तो भाई, कौन सी खुशी? और मेरी कड़े खुशी रहगी इसमें, जब मन्ने नू बेरा कि मेरा भाई म्हारे बीच में कोनी, तो मैं यो ब्याह क्यूकर कर सकूं? भाई, बाबू तै मना कर दे। अर चल, सारां तै बताऊंगी कि भाई हमने छोड़ के चला गया। ना बेबे, इसा कुछ ना करणा अभी। अरे तू सोच के देख, जब बाबू ने बेरा पटेगा तो उसके ऊपर के बीतेगी। वो पहले ही दिल का मरीज है, और जब बाबू के किमे हो गया तो माँ तो जीते जी खुद ने खत्म कर लेगी। भाई तो मन्ने खो दिया, मैं ना चाहता कि मैं माँ बाप ने भी खो दूँ। और जे तू यह जिद रखेगी ना, तो मैं दूसरे भाई ने भी खो देगी। भाई, अगर तेरी यह जिद है, तो मैं इस बात ने किसे आगे ना कहूँ। चुप हो जा। के बात निशु, आज किमे शांत शांत सी है, कुछ बात हुई है? ना भाभी। फिर? कोई बात ना हुई, बस। ना, कुछ तो चाले तेरे मन में, तू तो नू कदे रहा ना करे। मैं नू सोचूं थी, थोड़े ही दिन रह गए ब्याह में। ओ बावली, ये दिन तो भाई बीतते जावेंगे, दिन के रुके हैं कदे? दिन तो कोनी रुके, पर कितना बढ़िया होता ना, जब भाई भी मेरे ब्याह में शामिल होता। फिर इसमें नू बता, उदास होण आली कौन सी बात सै, हैं? ब्याह भी आओगा, तेरा भाई भी आवेगा। और वही है मेरी बात, तू देखिए, नू कहा था, पूरे रंग चा करूंगा। और ब्याह पाछे भी एक दो दिन डटेगा, छुट्टी ना मिली है। भाभी, भगवान के घरां जाए होड़ तै किस तै बात हो जा है? तू किसने झूठ बोलण लाग रही है? के कहण लाग रही हो निशु? बावले होगे के तम? मैं सही कहण लाग रही हूँ। यो झूठ का पर्दा कती घेरे रखोगे? बता क्यों ना देते हो सारां तै कि भाई इस दुनिया में है ही कोनी इब? थारे तै किसने कही है? इसा कुछ ना है। और देखी, तेरे ब्याह में आवेगा। मरया होड़ इंसान निशा कदे भी ना आया करे। तम नू सोचो कि इस बात का किसे ने ना बेरा, अर तम नू हाथां में चूड़ी पहर के अर ये सोलह सिंगार कर के हांडे जाओगे, तो के सबके मन में नू रहेगा, अक भाई जिंदा है, फौज में जा रहा है? उसने तो शहीद होए ने भी कितना टाइम हो गया, अर तम कद तई इस झूठ के पत्थर ने अपने भीतर धरे बैठे रहोगे? तो के करूं? मने सारा बेरा है। करवा चौथ आले दिन जब तम मांग भरो थे ना, अर जो थारे मुंह के अल्फाज थे, वे मन्ने अर भाई गुल्लू ने दोनों ने सुने थे। मैं भी तो मजबूर हूँ ना, क्यूकर मुंह फोड़ के बताऊं, क्यूकर बताऊं? वाए बात है, मांग का सिंदूर उजड़ गया, पर खुल के अपना दुख ना रो सकती, अपनी सासू के कालजे के ना लाग सकती, अपना परिवार ने अपना दुख ना दिखा सकती। क्यों? वो जिम्मेदारी छोड़ के गया है। आप तो चला गया, पर मेरे पल्ले थारी सारा की जिम्मेदारी की गांठ बांध गया। और मैं ना चाहूँ थी तन्ने या किसी ने भी बेरा पाटे और रंग में भंग पड़े। ना भाभी, यो तो बेरा लाग लिया, और उस दिन बेरा लाग लिया था। तू चुप हो जा, तन्ने बेरा है ना, बापू दिल का मरीज है। आज उनने सुन ली होगी ना, तो सही ना रहेगा। ये बात किसी और ने ना बताइए, तेरे तक राख। पर क्यों भाभी? तू पागल है के? तू के चाहवे है, माँ बाबू का किमे हो जा? तेरा भाई तो गया, इन्ने तो सहेज के राख सकां ना। हाँ, ज्यूकर जो रस्म कह मेरे करे ना, तू कर लिए। भाभी, तमने इतनी बात छुपा के ने, अर सिर्फ म्हारे घर के कहना देख रहे हो। ब्याह के तो कति नीड़े दिन आ गई। और तैयारी हो रही सारी के। हाँ, तो रात ते बात हुई थी, वो कहता पहुंच जा। कद पहुंच जाएगा? बोले, और टाइम लग गया, फेरे आले दिन तक आओगा, आओगा। सच्ची? मरे होड़ आ जाया करे के उल्टे? के बोल रहा है तू? तन्ने कोनी बेरा? हैं? मरे होड़ आदमी आया के उल्टा? तू ना बताओगा, बेरा ना पटेगा। इस बात में मैं डट रही हूँ, चुपचाप क्यों डट रही हूँ? सिर्फ इस ब्याह की खातिर। बेरा तो मन्ने भी है, अक मेरा बेटा कदे कोनी आवे। पर चारा के है, जो सारे कुणबे ने बेरा पटगी, तो रंग में भंग पड़ेगा, सबकी उम्मीदां पर पानी फिर जाएगा। तो सारे हंसते हांडे। जिद्दे कहूँ, इसने अपना मन की मन में रख। कही के ना, तन्ने कड़े कही थी, तन्ने तो बता दी, मगर आज आओगा, ब्याह आले दिन आओगा, कितना आओगा, रास्ते में ऊपर तो देखता होगा, क्यों छोड़ गया ना रोता। ये ऊपर तन्ने देखा, मेरी माँ किसी रोवे है, मेरा बापू किसा लागे रोता। पागल हो रही। कोई सा बालक देख लेगा तो सबने बेरा पाट जाएगा। संभाल अपना अपना। इतने दिन की दाबे ना रही हूँ मैं, इसी अभागी माँ हूँ जो अपने बेटे ने भी खुल के नहीं रो सकती। एक बार मन्ने कोई इजाजत दे दो, अरे कम से कम रो तो ल्यूं मैं। मेरे देखण के भीतरी मैं किसी आगे कह भी नहीं सकता कि मैं हर सारे काम करने पड़ रहे। ना चाहते हुए भी हर एक चीज ओटनी पड़ रही। दाब ले इस बात ने, ब्याह के थोड़े दिन रह रहे हैं, छोरी विदा हो जाएगी ना, जब रोवांगे। इतने तो रोण की इजाजत भी कोनी हमने। तो राज क्यों चला गया रे? बस इब कौन सा जगह कर, कर ले जी अपना। मेरा बेटा था बस। भाई, जब सबने सारी बातां का बेरा पट गया ना, तो इस ब्याह ने निपटा दो। इब तो न्यू चुप थे, अक किसे ने बेरा ना पट्टे। बेटा, कहना तो कोनी चाहंदा, फिर के करूं, चुप रहूंगा तो भी पार ना पड़े। तेरी या पहाड़ बरगी जिंदगी है बेटा, किस ढाल काटेगी इसने? हाथ जोड़ के कहूं, मेरी एक बात मान ले, तू अपना घर बसा ले बेटा, ब्याह कर ले किते। बाबू, घर तो बसाया था ने, बस्या बसाया उजड़ गया। अर जब भगवान ने एक बार मांग सुन्नी कर दी, तो दोबारा ब्याह करण का के मतलब है? जे किस्मत में आदमी का सुख, नसीब में सिंदूर होता, तो एक बार में इसी घटना ना होंदी। अर मेरी हिम्मत ना है दूसरा ब्याह करण की। जो घर वो राखे ने, उसकी रजा में राजी हूँ मैं तो। ये वो ना राखे बेटी, इब तो तन्ने रहना सीखना पड़ेगा। भगवान भी न्यू चाहवे है, अब तो किते और किते घर बसा ले। ना माँ। माँ बाबू सही कहण लाग रहे भाभी, जब तू सबके बारे में इतना सोच सके है, तो इब इनका भी तो फर्ज बने है कि तेरी जिंदगी के बारे में सोचे समझे, अर ये तेरा गलत ना करे। जुकर ये कहवे है ना, मान ले भाभी। अरे मेरा भाई उल्टा कोनी आवे। अर बाबू, जब सबने सब क्याहें का बेरा लाग ए गया, तो नू कहूँ, ये ब्याह की टाल कर दो, मन्ने ब्याह ना करवाना। बावली, होण घड़ी, मरण घड़ी अर ब्याह की घड़ी, ये कदे टल्या ना करती। तो माँ, ब्याह दे रख्या है। तो आगे पीछे भी तो हो सके है, तमने बेरा है। और आगले तो तम बताओगे तो वे समझे भी तो होंगे इस बात ने कि इनकी गेला के बन रही है। हमने ब्याह की टाल करवानी होती तो हम उस दिन के लुक लुक कर रोवां हाँ। एक दिन बैठ के ना रो लेते सारा कुणबा। राज के उल्टा आवे। बेटा, ये वो टाइम कोना अक मैं अगले तै बात करूं। सही कहा बाबू, मैं एक इसी अभागण भाण हूँ, जिसका भाई शहीद हो गया और मैं अपनी नई गृहस्थी चालू करूं। अभागण कोना बावली, आपां तो खुशकिस्मत आले सां, जो कि अपना बेटा, तेरा भाई, सब तै बड़ा। जो देश की रक्षा खातर शहीद हो गया। इस ब्याह की टाल करूंगा तो उसकी आत्मा के कहेगी? अक मैं खुद ना पहुंचा। मेरी बेबे का ब्याह भी ना होया। अरे बेटा, मैं झोली करके मांगू, तू मेरे ते ये वचन दे दे, ब्याह कर लेगी? बाबू, तमने तो अपना फैसला सुना दिया, मेरी भी तो समझो। यो परिवार उनका नहीं, मेरा भी तो अपना परिवार है। और मेरा भी यो ही फैसला है, मैं इस परिवार ने छोड़कर कित्ते भी कोना जाऊं और कद्दे भी कोना जाऊं। ठीक सै बेटी, जिब तन्ने फैसला कर लिया है, तो एक बात मैं मान लूं तेरी, और एक बात तू मेरी मान ले। जै तन्ने इस घर में रहना है, तो तेरे देवर गेल्या ब्याह कर ले। बाबू। और बेटा, जै वो तन्ने इस घर में राखूंगा, तो गाम समाज हमने जीण नहीं देगा। पर बाबू, मेरी औलाद जैसा है यो तो। ठीक है तेरा बाबू, हमने भी समाज ते जवाब देना पड़ेगा। इसने क्यूकर रखांगे, के कह के रखांगे, या कौन है? जब हमारा छोरा है कोना, तो इसने आड़े क्यों राख रहे हो, काम करण के मारे? बेटा, अपने भाई खातर इतना तो कर सकता है ना, अब उसके बाद का ना राखी रख। अरे उसने तेरे खातर के कुछ ना कर, एक ये छोटा काम कर दे, उसकी आत्मा ने शांति मिल जाएगी, उसके बालक खुश होंगे, मेरा बेटा भी किते ना किते खुश होगा। बेटा, या मेरी बात मान ले, मैं तेरा जिंदगी भर एहसान नहीं भूलूं। ना बाबू, इतना छोटा क्यों बनाओ हो मन्ने? थारे पे एहसान क्यूकर कर सकूं मैं? बाप हो मेरे, ज्यूकर कहोगे न्यू रहूंगी। तो ठीक सै बेटा, मैं उससे सावे एक बेटी ने विदा करूंगा। अरे, के बात होगी? भाई। भाई, भाई। अरे, तू ठीक है ना? हाँ, ठीक हूँ माँ। फिर म्हारे धोरे तो तेरी ड्रेस और वो आई थी भाई, हम तो न्यू सोच गए थे। और भाई, इतने दिन तू था कड़े? और ना कोई फोन करया, ना बेरा दिया। बाबू, मैं इस हालत में ना था कि थारे धोरे कोई सूचना पहुंचा सकूं। मैं दुश्मनां का हाथ लाग गया था, ज्यांते थारे गैल कोई संपर्क ना होण पाया। तो भाई, उन कसाइयां का हाथ ते तू बच्या क्यूकर? बाबू, उनके कैंप में तै उनने चकमा दे के मैं भाज आया, और जब तक मन्ने पकड़ पाते, मैं अपनी सरहद में घुस गया था। बेटा, चाहे तू किस तरियां आया हो, पर तू अपने देश में आ गया और अपने घर में आ गया, और सबके पायां के तले की धरती लिकड़ रही थी, तूने आके सब किमे ठीक कर दिया। बस माँ, ये चिंता ना करे, तेरे बेटा आ गया ना? हाँ। बस। इब ब्याह की तैयारी कर लो बढ़िया तरीके तै, छोरी का ब्याह। माँ, मैं आरती का थाल ले आऊं। ये तो एक और अनर्थ अपना हाथ का हुआ था, भगवान ने बचा लिए। मेरी माँ का आशीर्वाद तो साथ था, मेरे के हुआ था? बस मेरे दोनों बेटे जिंदे जागते रहो, माँ ने और के चाहिए।